ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। रईपुर बिलासपुर रद्दा म पाछू रतिहा रद्दा दुर्घटना म दू झिन मनखे के मउत होगे। खबर के मुताबिक, युवा मन के जत्था पाछू रतिहा रावाभाटा ले कांवड़ लेके सोमनाथ मंदिर बर निकले रिहीन। इही बेरा कोल्हान नाला तीर एक तेज रफ्तार ट्रक ह कांवड़ यात्रा म संघरे चार झिन युवक मन ल चपेट म ले लीस, जेमा दू झिन के मउकच म मउत होगे अउ दू झिन गंभीर रूप ले घायल होगे हे। पुलिस ह मामला दर्ज करके आरोपी ट्रक ड्राइवर के खोज शुरू कर दे हे। उहें, बलरामपुर जिला के शंकरगढ़ थाना क्षेत्र म होय एक आने हादसा म घलो दू झिन मनखे के मउत होगे। ये दुर्घटना कार के अंते-तंते होके 7 फीट ऊंचाई ले गिरे के सेती होय हे। जयपुर रेलखंड म आधुनिकीकरण अउ मरम्मत काम के सेती 15 ले 25 अगस्त तक उत्तर पश्चिम रेलवे के कुछेक एक्सप्रेस गाड़ी के अवई-जवई प्रभावित होही। एखर असर दक्षिण पूर्व मध्य रेलवे ले चलइया गाड़ी ऊपर घलो पड़ही। रेलवे के मुताबिक 18 अउ 19 अगस्त के दुर्ग अजमेर, 20 अगस्त के अजमेर दुर्ग एक्सप्रेस रद्द रही। उहें, 22 तारीख के बिलासपुर बीकानेर अउ 25 अगस्त के बीकानेर बिलासपुर एक्सप्रेस नइ चलय। मुंगेली जिला के लोरमी निवासी नितेश साहू ल स्वच्छता के क्षेत्र म बने काम करे खातिर राष्ट्रीय युवा पुरस्कार ले सम्मानित करे गे हे। अंतर्राष्ट्रीय युवा दिवस के मौका म खेल अउ युवा मामला के मंत्री किरेन रिजिजू ह आज नई दिल्ली म राखे गे एक समारोह म ये पुरस्कार दीन। ये बछर ये पुरस्कार राष्ट्रीय विकास अउ सामाजिक सेवा के क्षेत्र म बने काम करइया युवक अउ स्वयंसेवी संगठन मन ल दे जाथे। आज सावन महीना के आखिरी सम्मार हे। बिहनियाच ले जम्मो शिव मंदिर मन म बाबा भोलेनाथ के दर्शन खातिर लोगन लाइन म लगे हवंय। राजधानी रईपुर के महादेव घाट समेत आने मंदिर मन म भगवान भोलेनाथ के विशेष अभिषेक अउ सजावट करे गे हे। रईपुर के समता कॉलोनी ले महादेव घाट बर निकले कांवड़ यात्रा म मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ गृह मंत्री ताम्रध्वज साहू घलो शामिल होइन। ओमन थोरिक दुरिहा तक कांवड़ उठा के कांवड़िया मन संग चलिन। उहें, महासमुंद जिला के ऐतिहासिक नगरी सिरपुर म कांवड़िया मन ह गंधेश्वर महादेव के अभिषेक करिन। बलौदाबाजार, गरियाबंद समेत आने शिव मंदिर मन म घलो बोल बम के जयकारा संग भगवान के अभिषेक करे गीस। ईद उल अजहा के परब आज प्रदेश भर म उत्साह के संग मनाए जात हे। राजधानी रईपुर म आज बिहनियाच ले मस्जिद अउ ईदगाह म विशेष नमाज अदा करे गीस अउ लोगन एक दूसर ल ईद के मुबारकबाद दीन। राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह बकरीद के मौका म मुस्लिम समाज समेत आम जनता ल बधाई अउ शुभकामना दीन हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।